Sound system Narsapur, वस्तुरिक साउंड सिस्टम तमार राम कोनी चलायवाळो छ। वाह। तेलंगणा, तेलंगणा माई। तेलंगणा केट छ? तेलंगणा माई। काई बी नाम? हो, नंबर 1 मुंडे अरविंद दादा, ई लाउडस्पीकर ती ए तेलंगणा माई खूप सुंदर आणि खूप आचो छ, चलावच एक नंबर। हमार सोनू हुयो, हमारे मिथुन भैया हुयो, हमार बालाजी दादा वरोनच बीजी रस पाणी मानी दे। हाँ, नानकुल। पवार विवेक नानक्या पोतो हिंदू संपत्ती सुद्धा हमने ना, हाँ, 100 रुपया। आणि हमार बालाजी दादा। वाह। ई बालाजी दादा तो छ, ई पाणी दच, पाणी देतानी से पत्रवाळी वटावच, पत्रवाळी वटान खुर्ची मेलची, पाणी बस गुंग दच बे नाही। वाह, वाह, वाह। हानुस परातो राव। हो। शेर सेवा मोठा आनंदेर वात म्हणजे का केलो छु बेन, म नानक्या स्वरूप मारी याडी नेन मार नाना घर गो। वाह। हा, मार नाना घर गो, पण मार नाना कन पिसा छे, आपण क्या कन गरिबी आराज ना। गरिबी अस, आई गरिबी लाजेस मत रे, मोटो वेगो छी माजेस मत, गरिबी शेन हाराज ना। मार मामा चारी वडी पिसा सारू देखरो, पण हमके मारी याडी की बाबा, पिसा मिसा सारू कती मत जो कला, आल कला, मार कन 3000 रुपया छ। मुनान क्या सारू? आवडी चडी पेरू। वाह। खाकी। खाकी। श्याम मजूर। मन भजन भजन कोनी, जना जना बोलतो तो पण कन मन, कन मन, कन आई दे, आणि हिरापुरे नाही तो मग ना, नानक्या सोय तो ना, हिरापुरे नाही ते तुकाराम बापू मन मन। वाह। हा। हा। जना नानक्या सोय तो ना, जना मारी मन, नाना घर चले गे, नाना मारी याडी केरी। बा, इथे 3000 ले जो कला। 1000 रुपया हाट करला, 1000 रुपया मार सारू साडी ले। अन 1000 रुपया उरगे जे 500 रुपया थोडासा ड्रेस लिया। मन के दिनी मारी याडी, बेटा, तार बाबा कमत करा। हा, केनी कमत। केनी कमत, तार बापेन कमत, की याडी पिसा दिनी तर वरच पिसा साडीच। हा, इले 20 रुपया कुल्फी खाला। माझे लगस मार बापेन को कोणतीस। भजनेम कोज कोण मार बाप सांभाळी दोस पण मारी मारो मारो कोणतीस। ये भेने अशीच। वाह। एक एक, एक एक रुपया गोळा करच, 5 मणी, 10 मणी सोनेरी लियावच। आणि एवढी आता मालकीन खूपच थोडं काही माल। हा। मार भाई तो मन 10 मणी दरा। वाह। बाई, बाई म्हण क्या बाते करत, बाई, तू राखी बांधे गीती तो काय किदो? इद्देनी 5-5 तोळा पाटल्या किदो, 3 तोळा ड्रेस किदो, हा। मन एक साडी किदो, साडी रच बापेर पिसान, पाटल्या रच एर पिसान। वाह। अन नाम केरो मनावच? बापेरो। केरो मनावच? बापेरो, भाईरो। मार भाई किदो के? पिसा एरच रचो। उच भेन, उच। आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवनाला आकार। मायेचा सागर जीवनाला मायेचा सागर जीवनाधार तडपत्या उन्हात रगरगत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुम वनवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास, आई माझी मायेचा. आई मी ग, आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर. हो. हा. अरे, ममता आणि मनीषा, ए याडी पती, हे भगवान, कारण हमार जाती आईच एक शिक्षा दी झाला ना, तर काही हमें 51 51 100 करे भगवान सर. हमारे ज्योति पवार, ये याडी ज्योति, हाँ, ये भी समधी, ये ज्योति बाई समधी, 51 रुपया हमारे धन्यवाद, धन्यवाद। हाँ, याडी रे बाबा, तेरे रानी, याडी रे बाबा, तेरे रानी, आमले तुले, आजी बाबा, जन्म दिला आई, उपकार मोठा झाला, ठेस लागली पायाला. आसू आले आईच्या डोळ्याला. माय बाप, अरे उ याडी आज कोनी प्रेम छेनी रे, उ याडी आज रोरी देख, बेटी बेटा रोरे बाप। वा। बेटी बेटा केरे छे, शेती करे छे, मुनी पेर भाई। हा। पण मारी याडी हमने दकारी कोस करतानी बेटी आणि बेटा। वा, वा, वा। आपण केरे ता याडी याडी कच भिया, याडी केन कच, याडी याडी कळ भिया, याडी केन कळच, जेन छेनी जेन कळच। वा। बापा केरे भिया, बाप केन कच। जेन छेई जेन कळच। जेन छेई जेन कळच, जेन छेई जेन। विजया पवार बोली, भगवान तारकन हमार सासूबाई आईच, एन सुख शांती जागा द, पुन्हा रूपी मणिकारो जन्म द, करतानी 100 रुपयारो बहुमान छ। जाधव रवींदर, बेटी बेटा, ए दूर शांती सुद्धा हमने ना, 100 रुपया बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदुरे संसारेम सुखी रकाड, मुन्यागीर कार्यक्रमेन सुरुवात करसो सज्जनो। पछ कधीतरी कामी लगावा, कधीतरी जा मनक्या कामी लगा दिने, कामी लगा तो चल गया जिंदगी भलो सरे बोलो। हा। बस तमने एकच हात जोडो नम्र विनंती छ मा। हमारे पवार कांताबाई बोरी, ए भगवान, तारकन मार सासू आई छ, एन सुख शांती जागा द, पुण्या रूपी मनक्यारो जन्म द, सवारेरो अन्नदान भरपूर वे the, आणि अन्नदानेमा कधी कमी पड जाय तो मार सासू परिपूर्ण जागा दे द, करतानी 51 रुपयारो बहुमान छ, करतानी म काय केरो छु, याडी याडी केरे छा, हा। पण याडी सरीक चीज तमने नामने भगवान भागेती दिनो छ। अब काही लोक चले गे छ, बराबर? वा। काही लोक चले गे। हा, हा। अब अतरा लोक रेगे छे। रेगे, रेगे छो। या अतरा असे रेगे छ। हा। की येंदून भजनेरो छंद। छंद, छंद। येंदून भजनेर आवड। आवड छेई महाराज। जतरा दिने ओतरा फेरा तो तीने दाऊ बेसन। आवडी वाळी। अब आवड को गई तो। महान कोनी केरो रे? हा। अब काही लोक चले गे। हा। अब या अतरा रेगे छ। बोल नी बचे। या अतरा रेगे छ, का बेटे वेरे छ? हा? तन मालम छ? हा, मन मालम छ नी महाराज। का बेटे छ? मारा अंदाजेती सोयेन जागा कोनी। सर। भरपूर छ रे। हा। सेवा भाई, मंदिर बंदोज, मंदिरेम सोजाव लोक, विचार मत कर, लोक मारी भान मिले छ। वा, वा। स्वयंवर विचार मत कर, पण ये भाग्यवान छ याडी। पाणी पावसे दने प्रिया पाणी पडो कोनी म्हणजे भाग्यवान छ। वा। म एक विनवणी करू छु, सरकी पाणी चाव, तमार कसे पाणी ठीक ठाक छ का? ओके। चाव छ का? चाव छ काय सवार बोलावू छु। हा, ई सवार बोलाव। याडी रे, हस दीजी। कामो बोलाव पाणी, खरान वाट लगाव। तम केते तो सवार बोलाव तो बोलावू छु। तारा पीसी पे किती कत पाणी आय वाळो छ। अरे सवार तेरी खालन सदा पाणी पड जाव, काही टेन्शन मत लो। वा। काकी डोकरी भाग्यवान छु। हा। भाग्यवान छ करतानी एक मुंडी सारू अतरा लोक जोडावे छ। आवनी, आवनी। नी तर लोक मटी कोनी। हा। तेरी जाय चमकरे लोक आब। हा। तू मार सारू विस्तो म तार सारू छु, तू तार सारू विस्तो तो मार सारू, काय भी करेक्ट छ? हा। मार सारू तू विस्तो म तार सारू, तार सारू म विस्तो तो मार सारू। आवनी। हानु देख रे फॅमिली भाई आप लोग। जेती हिसोबेती रे जावा, चार लोक मान देणो, चार लोक आपण मती प्रिया ताणी रोणो, दी कडी तरी काणो। की सुमनी बाई आज वेती के। हा। नी तो सुमनी बाई जर सुध्यानास कर सुधा तो लोक हलवे नी भी, हा। करे नी भी, डोकरी भाग्यवान छी। करतानी अतरा लोक निंद बुडान बेटे वेरेच कसे, मार भजने सारू कोनी बेटे लोक। हा, हा। और कौतुके सारू आपणा कार्य करगी के लोक बेटे छे। वाह। भजन आज छ, सवार छ। हा, हा। आणि मग एवढा मोठो महाराज छेनी भजन बोले, तमार तर एक आवडता के नाही, तम बोलावतो, तमार दी तीन शब्द म बोलू, तम सांभळो छो। वाह। ऊज भजन। पण येनच केरो छु, मग सेम जाय आणि बाप मळे नी रे मनक्या। वा, वा, वा। शेवटी तोन का कळी, तोन का? कळी। याडी बाप एवढी पुण्याई जगे माई तमने नामने मळो कोनी। हा, हा। असे लोक बेटे वेरेच बीजू। हा। हो? वा, वा। से लोक बेटे वेरेच, पण कधीतरी दुःख लागे छे शरीर माई। हा, वा। म्हणजे याडी बाप। हा। रे, पण आपण भजन बोलायचं, आपण आपले मालम छ। हा। परंतु याडी बाप काही कदाच याडी आत काही किदी बी। वा, वा। काही नाही की बी बेटी बेटा न। हा। एक म्हणा जर बेटा नानकीच वात कूचू म। छोरा, कुंवारपणेर माई याडी एक चापट मार दिनो तो चालिय। चालत, चालत। छोरा कुंवारपणेर माई बापेन एक चापट मार दिनो तो चालिय। वा। पण छोरा वाया कर लीदो, याडी फक्त बोल दिनो तो याडी कळजेन डाग लाग जाव। लागल, लागल। कळजे। बराबर छ? वा। करतानी। हाँ, हमारी याडी जेन पांच बेटी, पांच बेटीरो परिवार छोड़तानी हमारी याडी चली गई, करतानी हमने ना 51 रुपया बहुमान छ, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। म्हणजे का केरो छु तम? वा। जना साधु संत परमात्मा ईच के की क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधु बाबा। भवसिंधु पार तरे सर्व भगवानेर भजन छ। हो, आज हमारी याडी एक रुपये माहिती छेनी। बेटी, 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 बेटा रोज याडी सारू। ई कळजो दाटस रे, कळजो दुधर दुधस। की हमारी याडी एक रुपये माहिती छेनी, आप तमारी याडी तमने कना मळ। कना मळ। भेन केरी छ वीरा, आज आंगळो छुटगो, आज मारी याडीरो मायरो, आज तमार हमारो मायरो छुटगो के भेन केरी छ। आया पके हरुना गला गोरे। आया पके हरुना गला गोरे। अरे हाय। तू पक्षी, पक्षी। वा। पक्षी माळेर माई रच। अन माळेम रेताणी सारी पकोडा पिली पिला दाबच। सारी पकोडा पिली पिला दाबच, ऊपरती एक झारो पाणी जरी आये तो पाणी लागे नी। हा। स्वतः ऊ भिजा जाय। वा, वा, वा। स्वतः ऊ भिजा जाय तर भिजा जाय। वा। पण पिली पिला पाणी पडे देनी, पिली पिला पाणी पडे। जो ऊ याडी छ, ऊ याडी। स्वतः जीवन खाक कर लीधी। वा। पण बेटी बेटान काई तकलीफ कोनी वे दिनी, जो कोण याडी आज मंडपेम छे, मंडपेर माई। दुःख लागच कधी कधी समाजेर माई करण। मग जो आयो पकेरू डगरगो रे। हा। ई माळो सुनो करू, माळो सुनो। अरे कथे अधिकारे वाळो काई। हमारे तीसरा नंबर बेटी, ए याडी सरोजाबाई, ए बेटी सामती भगवान, मारी याडी तारे तुणी आईच, पण सुख शांती जागा द, पुनरपी मणक्यारो जन्म द, वेरो कोण कार्य शेवटी घडे द। सज्जनो, करतानी साधू संत परमात्मा ये सारू कच। हा। कधी कधी विचार कराचा, कधी कधी शरीर कामी लागच। करतानी साधू संत परमात्मा ईच के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधु। शाबास। आज याडी मंडपेर माई छेनी। कतराई जर वर्णन काय, सारी रात सवार प्रभाती लगत जरी बोले। हा। एनच के बोले, जो आवडे सर्वांना, हा, तो आवडे देवांना, जो आवडे सर्वांना, तो आवडे देवाला। जो मनक्या सेन आवड जावच, वा, ऊ मनक्या देवेरो वे जावच। सज्जनो, पछ येन साधू संत परमात्मा कच, विचारेती वागा, हा। आ बाते लगस म बोलो, आ तमार कार्यक्रम थामूचू, धुमाल वजी हमारे जी मोहन जी महाराज बोलच, ओर लारती पछ जी म बोलू, चहा पाणी कराचा, लगेच हमार कार्यक्रमेन स्पष्ट आता भगवानेन वंदन करतानी महाराज याव, भगवानेन वंदन करूचू प्रभु, जन्मा असो दिनो भगवान, कधीतरी शरीर कामी लागच। हा। करतानी म आते लगस बोलो, आ तमार कार्यक्रमेन माघार लेतानी, मार कार्यक्रमेन थामूचू, लगेच हमार मोहन महाराज बोलिये, वजी ओर लारती एक फेरी बोलतानी पछ वेळ वे जात बादे मा आपण।